दोस्तों है, बहुत ही बढ़िया ज्ञान रा दूहा है, बहुत ही पौराणिक और बहुत ही ऐतिहासिक। पौराणिक और ऐतिहासिक के दूहा नी दोस्तां, हर कोई जगह नी मिलिया करे। इण वास्ते मैं आपने सुणाऊं जको आप बड़े ध्यान हूँ सुणजो। कवि कह्यो इण दूहा रे मायने के रात घड़ी इक रह गई, रात घड़ी इक रह गई और थकिया पींजर आय। रात घड़ी एक रह रही, थकिया पींजर आय, नटणी कह सुण नट नरा और मधरी ताल बजाय। मधरी ताल बजाणे रो कह्यो नटणी, जणा पाछो नट कह्यो के घणी गई न थोड़ी रही, घणी गई थोड़ी रही रे ज्यामें छिन छिन जाय, के नट कहे ए नायिका रे ताल भंग क्यों थाय। जणा नट भी नटणी ने कियो कि तू ताल बाजे, उण ताल रे हिसाब तू है जको बजा बकर, ठीक है नी, और मैं बजाऊं नी ज्यूं तू नाच बकर, मैं तो बजाऊं ताल रे मायने, तू बेताली क्यों नाचे, सुर सुर मिला नाच जको सही रहवे। जणा पाछो कह्यो के भली भई धड़ सूं पड़ियो और हसियो शीश रण खेत। शीश है जो रण खेत यानी मैदान रे मायने जान पड़ियो। जणा कह्यो भली भई धड़ सूं पड़ियो और हसियो शीश रण खेत, के जणे जणे आगे मैं निवियो। हर मिनख रे आगे जा जा नमस्कार करियो। जणे जणे आगे जान मैं निवियो और दुष्ट पेट के काज। भाई, ओ पेट पोलो है, जको ओ भरीजे कोनी, जण पेट रे वास्ते काई के दुनिया रे मायने हर इंसान ने दोस्तों कीं न कीं, कीं न कीं, कीं न कीं पड़पस तो करणो पड़े। क्यों करणो पड़े? भई पड़पस करिया बिना पेट भरीजे कोई नी। आपां रात दिन आवता दौड़ता रेवां जणी पेट भरीजे। जणा कवि आगे लिखियो के भार भरण को हम भया र सब स्वाद तुम लेत, र पड़ियो पड़ियो रण खेत में दोष हमें क्यों देत। कि भाई रण खेत में कठे न पड़ियो तो मने दोष क्यों देवे, तू उल्टा काम करिया। जणा थारो शीश जान रण खेत में मैदान में मायने पड़ियो तो भाई तू मने दोष क्यों देवे? क्योंकि दोष तो है कर्मां रा है। भार भरण को हम भया और सबे स्वाद तुम लेत, पड़ियो पड़ियो रण खेत में दोष हमें क्यों देत। जणा कह्यो कि कर्मां हंदा आनंद कहे, कर्मां रा जका फल है नी, बे ई जीवन में वो चाहे अगले जीवन में वो, कर्मां रा फल इंसान ने हमेशा भोगणा पड़े। बाकी सब टल जावे, पण कर्म फल दोस्तों कदी टलिया नी करे। जणा कर्मानंद कह्यो के कर्मानंद आनंद कह र हांडी समी नहीं हाथ। ठीक है नी, हांडी जको आदमी खत्म है और उण हाथे आग है जको घरूं ले परान जावे, उण हांडी ने कर्म कह्यो। कर्मानंद आनंद कह र हांडी समी ना हाथ, जीता जी तो संग रहवे। जीवता हांडी हमेशा संग रहे, मतलब सुबह शाम उमें ही पकावणो और खावणो, जणा बा जीवन पोषण वास्ते तो हांडी बहुत जरूरी है। जणा कह्यो कि जीवत जी तो संग रहे, अर मुआ आवे साथ। खत्म हो जावे नी तो हांडी इंसान रो शमशान तक साथ नी छोड़े, कोयला घाल घरूं बाहर बिण मायने ले जावे। उण आग हूं है जको पूळो चेतन कर परो अन भस्मी रे आग लगाया करे, आदमी रे चिता रे आग लगावे, भस्मी तो पछे वे जले जणा, पण चिता रे आग लगाया करे पूळा रे। बा आग भी घरूं जाया करे। जणा आगे कर्मानंद लिखियो के कर्मानंद आनंद कह र कूड़ो कथियो अजाण। कर्मानंद आनंद कह र कूड़ो कथियो अजाण, करणी साथे आवसी। ठीक है, करणी साथे आवसी र हांडी रेसी मसाण। तो के बा हांडी तो मसाण तक ही जाते रही, मसाण ने मायनूं खीरा काम ले ले, बाकी हांडी ने फोड़ ने एकानी नेक दे, पण बा हांडी तो है जो शमशान तक ही जाते रहे इंसान ने, पण कर्म है नी, कर्म एक एड़ी चीज है जो कई जन्म धारण कर ले नी धरती रे माथे, तो कर्म इंसान रो पीछो नी छोड़े, कर्म हमेशा मतलब हाथे रिया। हांडी तो शमशान तक रह परी फूटन बठूं आपरो साथ छोड़ दे, पण कर्म एक एड़ा इंसान रा दोस्तों, कर्म है जको कई जन्म धारण कर ले धरती माथे, तो वे कर्म साथ है जको छोड़े कोनी। कवि लिखो कि सांझ पड़ी दिन आथियो, शाम दिन बदियो, सूरज भगवान डूबण लागा, जणा के सांझ भई दिन आथियो और चकवी भयो वियोग। क्यों चकवे चकवी ने भगवान श्राप दियोड़ो है और दिन बजे बाद में अंधारो पड़ जाए, जण बे एक दूसरो मिल नी सके, अळगा वे जठे अळगा ही रहवे, पाछो दिन उगे नी। जणा पाछो चकवो और चकवी रो पाछो मिलाप होया करे। जण के सांझ भई दिन आथवी, चकवी भयो वियोग, के पणियारी सूं भाकियो और देखो विधाता जोग। जण के जा पणियारी भर घड़ो और कर ना पराई बात, के जिकण तुम्हारो दिन हरियो और तिणक तुम्हारी रात। पणियारी बी चकवी ने कह्यो कि भाई जको भगवान है वो थारो रात हर ली, दिन तो थे हाथे रेवो चकवो चकवी, पण रात रा सराप है हाथे रह नी सको। इण वास्ते कह्यो, जा पणियारी भर घड़ो, कर ना पराई बात, जिकण तुम्हारो दिन हरियो और तिणक हमारी रात। जण के सोनो केवे सोनार सूं। अब सोनो है जको पाछो बोलन सोनार ने केवे, सोनो कहे सोनार सुर उत्तम हमारी जात। सोनो कहे सोनार से उत्तम हमारी जात, के काले मुंह की गूंगची और तुले हमारे साथ। काले मुंडे री गूंगची मतलब होनो तोला ने तिरमी तोलिया करां, तिरमी रो मुंडो कालो होया करे। पण होनो कह देखो भाग री बात, जो तिरमी रो मुंडो कालो है, पण बा एक चेड़ा में होनो तुले तो दूसरो चेड़ा में हमी तिरमी मेलां, कोई तोलो कित्ती ऊपर है होनो, कितो कम है। जणा कह्यो, भोळी तिरमी बावळी रे भोळी कर दी बात, जो थारे में साच है तो जलो हमारे साथ। होनो कह्यो तिरमी ने कि अगर थारे मायने जे हाच है नी तो मने घाल दिये रे मायने, अग्नि री फूंक ठोकन पाणी बणावे। जो मैं तो कितनी पाणी कई बार घाल घाल पाणी कर देती, होनो के होनो रो होनो ही रहूं। तिरमी भी कह्यो थामें जे कीं सत वे तो हाथे जलन देख, जे थारो कोई अस्तित्व लारे अगर बचतो वे तो। जणा कह्यो कि भोळी तिरमी बावळी भोळी कर दी बात, जो थारा में साच वे तो जलो हमारे साथ। जणा कह्यो हे पाड़ोसण पदमणी, पाड़ोसण ने कह्यो, हे पाड़ोसण पदमणी, इण मारग मत आव, थारी पायल बाजणी, पिया रो है जलद सभाव। पाड़ोसण ने कह्यो कि तू निकले छमछम पायल बाजे जण घर में धणी म्हारो हूतो वे नी तो ठा पड़ जा के पड़ोसण निकली है। जणा कह्यो थारे तो आ पगां में पायल बाजणी है, म्हारे पति रो हभाव है जको थने ठा ईज है, जीव काचो है। तो इण वास्ते कह्यो तू बेवे जणा थोड़ी ध्यान राखणो, हे पाड़ोसण पदमणी इण मारग मत आव, थारी पायल बाजणी ने पिया रो है जलद सभाव। जणा बा पणियारी कह्यो कि इण ही मारग आवसूं। पणियारी कांई कह्यो कि इण ही मारग मैं आवसूं और धर छतिया पर पाव। कह्यो कि छाती माथे पग देन अठी करी आवन ई रस्ते जाऊं, थारूं थारे धणी हूं, पड़ोसण कह्यो वे ज्यूं कर लेजे, मैं तो इमी आऊं इमी जाऊं। ठीक है नी? जणा पड़ोसण कह्यो कि इण ही मारग आवसूं धर छतिया पर पाव, थारो पीव यूं जागसी और ताते दूध पिलाव। के थारो धणी खाली बैठो बैठो म्हारा में झाको भली ज्यूं दूध गरम वे और मींडी है जो हामी हामी भली झाको, बीने मायने मुंडो देवे तो बळ जावे। वही पड़ोसन कह्यो म्हारो हाल है, मैं भी सती पतिव्रता नारी हूँ, थारो धणी भली हामी हामी आड़ो खोटो हभाव है थारो धणी रो, समझाई दे। अर गलत दृष्टि हूँ हामी देखी नी तो गरम गरम दूध में मुंडो देवे, बिल्ली रो मुंडो कीकर बळे? ज्यूं अगर कोई भी आदमी गलत भावना राखे, कना कर केड़ी अच्छी अच्छी स्त्री श्रृंगार करोड़ी निकले और उणने हामी गलत इंची गलत भावना देखे नी तो उणरो फल बीने जरूर मिलिया करे। इण वास्ते बूढ़िया कह्यो भाई आदमी ने नीति हमेशा है जको सही साफ राखणी चाहिए। जणा आगे कह्यो के ताता को ठंडो हुए अर जद कद लागे दाव। पाछी वा पड़ोसी लुगाई कह्यो, बेटी वा ऊनो तो वे पण ठंडो ही पाछो वही जाए। कारण ऊनो ऊनो तो मिनी नी पी सके, मुंडो नी दे सके मायने, पण ठरिया बाद में तो आराम पी सके। ठीक है नी? जणा कह्यो ताता को ठंडो हुए और जद कद लागे दाव, उण हाथां पर खेलसी पायलां वाला दाव। कि उण टेम रे मायने दूध ठंडो वेर बिल्ली रो दाव लागे नी, जो म्हारी कणे कणे तो धणी रो दाव है जको लागी। तो दोस्तों, कोई भी केड़ी केड़ी आदमी रे दिल में बुरी बुरी विचारियोड़ी वेर बीने एक शब्द बेता बेता पण एड़ो मिल जावे जको गुरु बण जावे। राजा हा न राजा रे एकाएक राजकंवर हो, वो होच्यो रे कई दिन होगा, पिताजी तो बूढ़ा है पण मरी कोनी, पिताजी खत्म हुया बिना अपन राज मिले कोई नी। अने राजा रे 25 साल री लड़की ब्याव करियो कोनी, बा मन में विचार करे कि एका दोया, एका दोया, आपां किणी लारे हकरो राजकुमार देख और लारे ढळ जावां जकी ठीक बात रही, बाकी घर पनावता जणा तो अडीक लिया 25 बर री वेगी, राजकुमारी विचार करियो। अठीने बो राजा रो कंवर विचार करियो कि पिताजी कद मरे न कद राजगादी मिले, आपां नी वे तो आने खत्म कर दां, या गोडा लकड़ी दे लाल पाड़े पायघार मायने बंद कर आपां राजा बण जावां। एड़ो बे विचार करियो, अठीने राजा रे घरे नाच आयोड़ो और बे नट और नटनी नाच नृत्य करता और बजावता बजावता बी ढोलकिया री यूं झेरां होण लागी, वो यूं झेरां खावण लागो नी। जणा बा नटनी बी पखावतिया ने कियो के बेटी रा बाप, घणी गई र थोड़ी रही, और ज्यां में छिन छिन जाय, के घड़ी दोई रे कारण है रे रमत मती गमाय। बा कियो रे हमें दो घड़ी रात री है, पूरी रात ही बढ़िया बजे, बढ़िया नाची तो हमें बढ़िया बजांगा नी, राजा सुबह इनाम चोखो देई। और हमें दो घड़ी रे वास्ते रंगत क्यों ताल बिगाड़े है, क्यों रंगत गमावे, बढ़िया रात भरी बाजी रियोड़ी है। जद बा नटनी तो हाथे बाजो बजावण आळो, उन इशारो करियो कि घणी गई र थोड़ी रही र ज्यां में छिन छिन जाय। अर नर्तका कह रे पखावतिया र बाजे जेड़ी बजाय, पण घड़ी दोई रे कारण है बेटी रा बाप रंगत मती गमाय। ओ दूवो राजा री लड़की भी सुणियो, राजा रो लड़को ही हुणियो, जणा बे मन में ज्ञान करियो कि घणी गई थोड़ी रही, पिताजी री घणकरी उम्र तो गई परी। और थोड़ीक री भी है, बे कोई छिन छिन जावे, दो बर बळ जे भी, तीन बर इत्ता पर ही आपां इंतजार करियो, राज पाणे रो तो दो दिन थोड़ो भळे इंतजार कर लां। अर पिताजी गया पछे राजा तो आपां ही बणां, पहला पिता में घात करां कि कोई धोखो करां तो आवण वाली दुनिया में काळा अक्षर हूँ आपणो इतिहास में नाम लिखीजे कि फलाणो एड़ो नाजोको बेटो जन्मियो जो पिता ने मार अन राज खोई लियो। अन वा लड़की भी राजकुमारी विचार करियो के घणी गई थोड़ी रही ज्यां में छिन छिन जाय, तो आपणी पतिव्रत वेगा। तो भाई घरां आंख्यां मूंदियोड़ा तो 4-6 महीनों करता 12 महीनों ब्याव करी, इत्ता परी धकाई लिया तो 4-6 महीना भळे धकावां। पण घड़ी दोई रे कारण भाई रंगत तो नी गमावां। तो देखो बा दूवो तो नर्तका आपरे हाथ रा साज बाज बजावणिया ने कह्यो, पण बी दूवे हूँ राजकुमारी में अकल आयगी और दूसरे राजकुमार लारे नावती नान जावती जण दुनिया में बाप री, परिवार री, सब री बदनामी वेती कि फलाणी राजकुमारी फलाणा राजा लारे नायगी। और एक आपां 1000 मिनखां रे बिचे लाड कोड ऊं ब्याव करण हीक देवां, एक तो बाई वे, एक कोई रे हाथे नान बस चढ़ आगे जावता कोर्ट में फेरा खावे, वो भी ब्याव है। पण सब माँ बाप कुटुंब परिवार हाथे रे लाड कोड ऊं ब्याव करे, बिना होड़ नावणो भागणो मामलो थोड़ी करे दोस्तों। तो राजकुमारी ने अकल आयगी कि 4-6 महीना रे वास्ते आपणे पिताजी ठाट बाट परणान मेली जण जावां। और राजकुमारी विचार करियो पिताजी ने 100 साल पूगी, उण दिन ही राज रो मालिक बणां, पण जिते आपां है जको भाई रंगत नहीं गमावां। तो इने वास्ते दोस्तों हर एक शब्द रो शब्द गुरु हुया करे। बहता बहता एक शब्द आपां ने एड़ो मिल जावे, जिण शब्द हूँ आपां ने ज्ञान हो जावे, उण ज्ञान हूँ आपां ने मतलब लाखों रुपया रो फायदो हो जावे। तो इने वास्ते शब्द ही शब्द रो गुरु हुया करे। तो ईश्वर टीवी अनमोल ज्ञान चैनल ने आप ज्यादा हूँ ज्यादा सुणता रहिजो, ताकि बढ़िया बढ़िया दूहा, छंद, सोरठा, आडिया, दृष्टाकोण, उण अलावा कई कई दूहा इण हिसाब रा हुया करे, आपने को जका ने कह्या करे दृष्टाकोण। दृष्टाकोण ने बाद रे मायने एक बड़े संस्कृत रा अलग ही दूहा हुया करे। वे भी आपने सुणावां, मागधी रा, पक्षी जी रा सुणावां, डंक बटली रा भी सुणावां, सुगन विचार रा दूहा भी सुणावां, मारवाड़ में हुगन कीकर हुया करे, 12 महीना रा हुगन बतावां आपने अलग अलग दूहा रे मायने। कोई हावण में केड़ा हुगन होणा चाहिए, भादवो, आसोज, काती 12 महीना रा ही। और कई कई गुरु चेला रा संवाद रा, मतलब एड़ा हजारों लाखों दूहा है म्हारे कने। आप एक एक वीडियो बड़े ध्यान हूँ सुणता रहिजो और सुणिया जाजो, ज्यों ज्यों आपने अनोखो मतलब ज्ञान आपने प्राप्त वेतो रही और आप सुणता रहिजो। और दोस्तों, चैनल ने सब्सक्राइब करनो मत भूलजो, वीडियो ने लाइक शेयर जरूर करजो और कमेंट कर जरूर बताजो कि आपने आ वार्ता केड़ीक लागी। बहुत बहुत धन्यवाद और हमेशा ईश्वर टीवी अनमोल ज्ञान चैनल सुणता रहिजो। आप सबने बहुत बहुत धन्यवाद।